नमस्कार, जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक ठन अइसन मामला आय हे जो कुछ टाइम पहिली लोकतंत्र के बहुत बड़े महापर्व चलिस हवय, जेमा 50% आरक्षण महिला मन ल दे गे रिहिस हवय। तो जैसे जेन भी गांव में 20 वार्ड हे तो 10 वार्ड में महिला पंच अउ 10 वार्ड में पुरुष पंच के प्रधान रहिस हवय। लेकिन एक ठन अइसन मामला सामने आए हे संगवारी हो, जेला सुन के आप मन ला बड़ा विचित्र नहीं, चिबित्र टाइप लगही। संगवारी हो, ये मामला हरे कवर्धा जिला के पंडरिया जनपद के परसवारा गांव के हरे, जिहां 12 ठन वार्ड हवे संगवारी हो, अउ 12 वार्ड में छह पुरुष अउ छह महिला पंच बने रहिस हवय। तो जब 3 तारीख के जेन दिन शपथ ग्रहण समारोह होइस हवय, उन दिन 12 के 12 पंच पूरा पुरुष पंच दिख गे संगवारी, अउ शपथ घलो ले डरिस। अउ जब ये शपथ के वीडियो जब वायरल होइस हवय, तो जिला पंचायत सीईओ अजय प्रसाद त्रिपाठी ह जांच के आदेश दिस। कोन ला? जनपद सीईओ ला। अउ जनपद सीईओ जब तलब करिस हे पंचायत सचिव ला, तो सचिव एकदम मुकर गे संगवारी हो कि अइसन होइच नहीं हे, होइच नहीं हे कहा। अउ जब वीडियो ला देखइस हवय, तब सचिव घलो हक्का बक्का रहि गे हवय। अउ ए पंच मन के नाम वार्ड वाइज हवय कि वार्ड नंबर 2 से गायत्री बाई पंच बने रहिस, लेकिन ओकर शपथ ग्रहण के दिन ओकर पति कोमल चंद्रवंशी ओकर शपथ ग्रहण लिस संगवारी हो। वार्ड नंबर 3 के सरिता साहू पंच रहिस, जेकर शपथ ग्रहण के दिन राजेंद्र साहू ओकर पति हे, ये शपथ ग्रहण लिस हवय। अउ वार्ड नंबर 4 के पंच मीरा बाई के जगह में ओकर पति शोभाराम चंद्रवंशी शपथ लिस हवय। वार्ड 5 में पंच संतोषी के जगह में ओकर पति सुरेश चंद्रवंशी शपथ लिस हवय। वार्ड 6 में सरिता के जगह में ओकर पति दौलत राम ह शपथ ग्रहण करिस हवय। अउ वार्ड 12 में विद्या के जगह में चंद्र कुमार यादव। तो अइसन मामला में आप मन का सोचथव, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ ये अइसन